अष्टाङ्गन हे माझे गौरी पुत्र विनायका भक्तिने अष्टाङ्गमने हे माझे गौरी पुत्र विनायका भक्तिने सर्ता नित्यायुक्तार्थ साधति नित्या प्रथम जर्चवते गजवत्रते न्द्रावे श्रीविनायक अकरा वे गणपति बारा वे श्री, श्री गजानन स्तोत्र पूर्ण होता मिले होतामिळे सिद्धेन संशय एकवर्ष पूर्ण होता मिले सिद्धेन संशय दोरी पुत्र विनायका भक्तिने अष्टङ्गमने माधे गौरीपुत्र विनायका भक्तिने सर्ता नित्यायुक् कामार्थ साधति चर्चवते गजवत्रे आचरे श्रीलम्बो 三条。 गणपति गणपते स्तोत्र सहामासाकहे फल वर्ष पूर्ण होता होतामिळे सिद्धेन संशय एक वर्ष पूर्ण होता होतामिळे सिद्धेन संशय नारदानी निरचिते गौरी गौरीपुत्र विनायका भक्तिने अष्टङ्गमने माधे गौरीपुत्र विनायका भक्तिने सर्ता नित्यायुकामार्थ साधति जवत्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नाराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते सातवे विघ्नाराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते उत्तरा वे बारावे बारा वे श्री गजानन

माझे गौरी पुत्र विनायका भक्तिने अष्टमने माझे गौरीपुत्र विनायका भक्तिने सरता नित्यायुकामार्थ साधति सर्ता नित्यायुकामार्थ ष्णपि चवते गजवत्रते आचरे श्रीलम्बोदर सहवे विकटनावते आचरे श्रीलम्बोदर

गौरी पुत्र विनायका भक्तिने अष्टङ्गे माधे गौरी पुत्र विनायका भक्तिने सर्तानि क्षर्चवते गजवत्रते आचवे श्रीलम्बोदर सहवे विकटनावते आचवे श्रीलम्बोदर सहवे विकटनावते सातवे विघ्नाराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते सातवे विघ्नाराजेन्द्र आठवे सात धूम्रवर्णते No! but गणपते गणपति स्तोत्र सहासा फल एकवर्ष पूर्ण होता मिले संशया एकवर्ष पूर्ण होता मिले संशय नारदा निरचि ले झाले सम्पूर्ण स्तोत्र हे नारदा झाले स्तोत्र You. Yeah. Yeah.